जोडोनिया धन उत्तम व्यवहारे, उदार विचार वेच करी। तो सज्जनो साथियो, आजेरो कार्यक्रम। वा, वा। एक अगदी सुंदर एक बाळ जन्मेन आयो। आयो, आयो। हीरा हीरा कहात हीरा जग में दो, एक हीरा समुद्रेम लाभत आणि एक हीरा याने हृदयेर माय जन्मल छ। हाव रे। पण हीरा जर खरोखर बणेर विय, हीरा जर पारखत करेर विय, तो ह्या 16 संस्कार छ। हाव नी। बरोबर, गर्भ संस्कार हे अति महत्वाचं। हो। गर्भ संस्कार म्हणजे ओन के शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गोमटी। वा, वा, वा। आंगड्या, हा। ओ बीजेर प्रक्रिया करणू लागच। हाव नी। बीजेर प्रक्रिया करणू लागच। ओर जोपासना करणू लागच। हाव। ओर निवड करणू लागच। वा, वा, वा। अन ओन खडके कोन लगावणं, काळी जमीनेम लगावणं। हा। अन लगायर बाद हो। पछ वो संस्कार पांगते चालच। हाव नी। संस्कार काय चालच? पांगते चालच। हा। तुळशी डोळा नवाय। हा। की मनक्या तोडन खावच। वा, वा, वा। पण तेरो गर्भ संस्कार। हा। काय? गर्भ संस्कार। हा। पण गर्भ संस्कार या घरेम छ। छ नी। का? हो। आपण घरेम छेनी, आपणेन मालम छ। हा। का? की सुरेशेरो न हमारो अति अति प्रेम एकमेकेरो। वा, वा, वा। वो काई खाव जको मन मालम, म काई खाव जको मन मालम। शाबास। हा? आज हम सोबतच खाले छा। हा, सोबतच खाले छा। बरोबर काय? हा। म्हणजे विषय एकमेकेर जे प्रेम छ, हा नी। हाव प्रेम बाटे कोनती, हा प्रेम एकत्र रखाड मेले छा। हा, हा। आणि प्रेमेर दोर लेता तो ठिकाणी पाहायचा नाही। हाव नी, हाव नी। हमेन मालम छ, ये घरेर जे गर्भ संस्कार छ, हा, ते अति उत्तम छ। हानू प्रेम रेणो महाराज। हा? हानू प्रेम रेणो। हानूच प्रेम रेणो। हा। जोडोनिया धन, जोडोनिया धन उत्तम व्यवहार। उदार विचार वेच करी, उदार विचार वेच करी, उदार विचार वेच करी। अभंग छ। जोडोनिया धन उत्तम व्यवहारे, वा, वा। उदास विचार वेच करे। हा। चार आश्रम छ भियाव। हाव नी। वानप्रस्थ आश्रम, वा। ब्रह्मचारी आश्रम, हा। संन्यास आश्रम, हाव नी। अरे गृहस्थ आश्रम। वा, वा, वा। पण गृहस्थ आश्रमेर लोक ये ठिकाणे पर बेठे छा, हा। हम साई से गृहस्थ आश्रमेर छा। हो। पण गृहस्थ आश्रमेमा जोडोनिया धन उत्तम उत्तम व्यवहारे। जोडोनिया धन, धन म्हणजे कुणसो? पारमार्थिक धन आणि सांसारिक धन। ये दोई धन जर समान रेतो विय, तो पण जोडोनिया धन उत्तम व्यवहारे, उदास विचार वेच करे। उदास विचार म्हणजे रोतो भ्यो विचार कोनी केला। उदास विचार ओन के, हा। की जीवनेरे माई एकमेकेर मर्यादा रो। तिंग हासे मजाकेरो कोनी। उदास विचार। हा। भजनेर माई उदास विचार चाय। वा, वा। काई चाय म्हणजे भजनेर माई? हा। उदास विचार चाय। हा। ये खरोखर हे जीवन मळोच, परमात्मा मारे घणो उपकार किदो। हा। भगवानेरो म ऋणी छु। हा नी। भगवान मन जन्म दिनो छ। दिनो छ। थोडा दनेर माई म जाय वडो छु। हा। हाय जर विचार ध्यानेर माई लिदे महाराज, तो पच ओन तुकोबाराय केला, उदास विचार वेच करी, उत्तमची गती उत्तमच पावेल, उत्तम भोगीन पद जीवखानी। वा, वा, वा। हो, जीवनेर माई भियाव, these लोक छ जगेरे माई, तिसरो कोई दखाय कोनी। हा, हा। कोण छ दी लोक? देख। गरीब आणि श्रीमंत। वा, वा, वा। These छ नी? हाव नी। These लोक छ। छ, छ, छ। जगेर माई these लोक छ, श्रीमंत आणि गरीब। गरीब। These लोक छ। वा। बाकी तिसरो मनक्या छेनी। छेनी। पण गरीब कुण छ आणि श्रीमंत कुण छ? वा। तुकोबाराय तो केला, वो श्रीमंत कुण छ? कोण? जोडोनिया धन, उत्तम व्यवहारे, वा, वा, वा। उदास विचार। जेर झोपडी जन हमार राजू महाराज के। हा। झोपडी रे माई सुदाम र, सुदाम श्रीमंत र महाराज। हा। मनेती श्रीमंत र। उदास विचार वेच करी। वा। कताळे भजने बदल हमारा भाई सुरेश चौहान, ये मार भाई सामती 101 रुपया दिने जे बदल धन्यवाद, धन्यवाद। करता जीवनेर माई महाराज रूप these छ, गोरो आणि काळो these छ नी मामा। पण मनक्या स्वरूप आचो चाय। गोरो छ काळो छ देखी ना। हा। स्वरूप आचो चाय। भाव मनक्यान भाव भगवानेन आवडे नी। तम कियो भावात देव भावाचा भुकेला। हा। पण भगवानेन भाव आवडेच नी। आवडे। भगवानेन स्वभाव आवडत। काय आवडत भगवानेन? स्वभाव आवडत। स्वभाव आवडत, स्वभाव। आपण जर भजने गे आणि आपण भाव न दिने, तो आपण निसाव। काही बडा गो सुरेश रत्न करताय भाव कोनी दिनो। हा नी। हाय तो भगवानेन भाव आवडेच नी। आवडे। भगवानेन फक्त स्वभाव आवडत। हा। अशा प्रकारे तो कांदान भाव, वेंगळेन भाव, प्रत्येकेन भाव, तो भावेशिवाय काही वस्तू मळे नी। हा। पण मनक्यार स्वभाव जर आचो रो, तो वोरो भावज वे नी, वोर स्वभाव आचो रो तो वो अकिमती भाव माई वग जास। वा, वा। भाव रे नी। सोनेर दुकाने जर गे, तो सोनेर किंमत करा सकाय आपण? हा, हा। कहा करानी? हा। ओर स्वभाव आचो सोनेरो। कहा? हा। कि वो डागी वे नी महाराज। हा। वो जु काई लाय, वतरा जाई होटो पिसा आपणेन बढ़ान दच। वा। हो, असं प्रकाररो स्वभाव मनक्यारो चाय। जन्मेन आणो काई महत्वेरो छेनी भिया, जन्मेन घणे आय। हा। पण जन्मेन आयर बादेरे माई, ओरो चित्र छ। हा, चित्र। अब चित्र छ। वा। आपण बेठे जको चित्र छ। छनी। हाय चित्र एकदम समाप्त वेवाळो छ। हा। पण मनक्यार चरित्र जर आचो रो, तो वो चित्र जगेर माई फेलच। फेल। ते हा। हा। सेवाभारो चरित्र, वा, वा, वा। वसंतराव नाईकेरो चरित्र, हा। आंबेडकरेरो चरित्र, वा। हा, चित्र। अब ई चित्र आज आपण महाराज, महाराज एक चित्र छ। हाव नी। पण वर कुठे राहते चरित्रच करताय आपण आता बोलायचं। हा। चित्र कोनी? हा, चित्र। चरित्र। तू चित्री। हा। तू चित्री आसर करताय तार चरित्र आसर करताय तो ना तो बोलाय। हाव नी। चरित्र मनक्यार आचो रो भिया। वा, वा। तो एक खिलोना छ, आणि बाळ काय खिलोना छ, तो खिलोना जर आपण आचो बनाय, तो खिलोना बन सकच। हो। करतानी ना, अनिता सुरेश चव्हाण छोरार मोठ नानी 51 रुपया, शिवनंदा राम चव्हाण छोरार मधवी नानी 51 रुपया, शिल्पा श्याम चव्हाण छोरार नानकी नानी 51 रुपया, उषाबाई विष्णू राठोड छोरार दादी 51 रुपया, गणराज राम चव्हाण मामा 21 रुपया, आरती राम चव्हाण मासी 21 रुपया, चतुराबाई डिंगाबर राठोड वाडेगाव नानी एक सामती 51 रुपया मळे जे बदल धन्यवाद, धन्यवाद। तुझा आहे तुझपाशी परी तू जागा चुकलाशी। वा। देव आपणेन बिनधास्त देना को वर समो काहीच कोनी रखाडो। हा, हा। काई रखाडो काई? कोनी। कोनी तरी आपण कथा, काई काई खांदी समजा तिने कर घेतलेले दे। हा। ईश्वरेर कृपा। कशेर ईश्वरेर कृपा, तू मेहनत किदो नी तो। हा बाई। हानू कच काय, ऊ आछो काम है, वो ईश्वरेर कृपा। हा बा। एक माटी जोको जातानी जोको एक मनक्यार चाकू घालन मार नाखो। हा। वर कधी 10-20 लाख रुपया चोर लाय। चोर लाय। आणि परभाती महादेव दूधेती हांगोळी करारो। हो। उगा ईश्वरेर कृपा वेगी काई? हा, हा, कृपा। उगा लागो, रातेन चोरी व्यो मार कोई पकड़ाई कोनी, भगवान ही तारस कृपा। वा, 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 वा। ई कृपा वरच वेगी। हा। कोनी। तुझ आहे तुझपाशी परी तू जागा चुकलास. चौथा आपणेच, हम है पुजारी तत्व के, गुरुदेव के आदेश के। हा। हाई फक्त मनख्या ठरायवाळो छ की मन आछो करेर छ, क भला करेर छ। वा, वा। भगवान परम पिता परम दयाळू छ, हो। बिंदास छ, तार हवाली कर दिनो आबू। हा। तो पूरा खाडेर छ, ई तार हवाली। कंपनी माईती गाडी जर लाय, तो कंपनी वोन शिकावस काई गाडी अशी चालवा, तशी चालवा? शिकाय। वठान दे दच, थोडसो पेपर दे दच, हा। आणि सांभाळ करता आपण रोड हेड घाल दिने, तो जिम्मेदारी काई कंपनी दी है काई? हा, हा। कोनी? राम केनी मारो दोनी पापी तेरे राम। राम केनी मारो कोनी पापी छेनी राम। वा, वा। आपोआप मरच खोटे कर काम। आपण विनाकारण दोष देव कराचा। हो। ओ भिया। वा। तमारे म दोष धुंडेर म हिंडरो छु म तो। हो। समाजेर दोष देखतो हिंडू छु। हाव। दुसरेर दोष देखे। हाव नी। आयुष्य चलेगो हमारो। हाव, हाव। पण हम स्वतः दोष धुंडे कोनी महाराज। कोनी। हा एक मोट गलती वेगी हमार। हाव। अबे ताणी। हा। हम स्वतः दोष जतराई हमेन धुंडतू आयनी। कोनी। हमारो स्वतः दोष जतराई हमेन दखायनी। हा। वते ताणी हम दुसरेर दोष देखे हमेन अधिकार छेनी महाराज। वा, वा, वा। स्वतः दोष धुंडन काढा। हा। अन जर दोष निकळे, तो मनख्या निर्दोषच वेगो, हा। वो दोषीच छेनी। पण तो समाजेचे दिसे तेथेच हरी रूप करन राम केनी मारो कोनी पापी तेरे राम। राम केनी मारो कोनी पापी तेरे राम। आता कतराई जरी फोन लगाय, हा। त्या भजनावाल्याला धरून आणा, कारण पोलीसवाळा आहे का नाही आता? आहे नाही, आहे नाही। ताकद छो? आता करा। हो, करा। आहेच नाही। आहेच नाही। काही गरज छेनी। आपण जर आता जर काही कजिया केले ना, आपण जर काही एखादी वेळ अन्याय केले आता, तो पण पोलिसेर गाडी आयन आपणेन ले जाय स्वाई रेनी। पण हिरण्यकशिपेन मरेन कशेन भगवान आवडा अवतार लेतो? वा, वा। हिरण्यकश्यप वागोज वसो। आवडी। नाम कोनी म्हणजे कोनीच ले दू। हा, वा। प्रल्हादेन उखळते तेलेम नाको, काही त्रास दिनो, जर पण भगवानेन आणूच लागो, वोर काम वोर करणूच लागो। आणि आपण जर आछे रेतो, कपटी के मन कपट बसे साधू, कपटी के मन कपट बसे, साधू के मन राम। वा। गांडू भडवे भाग चले, सूर करे संग्राम। संग्राम। कपटीर मने माई कपट जर आवगो, हा, वा। तो पच वत भगवान जसो पोलीस ती गाडी आवच, वा, वा, आपला, वा। गुन्हो दाखल वच, जो भगवान आपले गुन्हो दाखल करच, करच। और काही चूक छेनी, छेनी। करता निर्दोष जर रेर विय भिया, हा। तो स्वतःरो दोष धुंडा, वा, दोष, वा। लाभच करन। हा। सोनेरी लंका वे। समाजेर माई। वा। दुसरेन दोष दिची, सौथान आछो कीची। हाव नी। सौथान आछो, सौथान केळू म्हणक्या। वा, वा, वा। शेजारी वन आछो केचा। केचा। शेजारी। नाही तो आपण सौथार अर्धांगिनी जर आपणो घरहाळो करन रोती विय, हाव, तो बस काही फायदो छ महाराज? छेनी, छे। आपणो सौथार बाप जर आपणे करता रोतो नगरो हिंडतो विय लार लार गलीन। हा, हा, हा। बेटा, हनु मत कर भडा। हाव नी। मान भडा बेटा। वा, वा, वा। तार करता आवडा कमाय बेटा। हनु केन जर बाप रोतो विय, हा, तो पछ काही कामी? ओरे करता जीवन छेनी भिया। करता साधू संत के मेलेच, याच देही याच डोळा, भोगू स्वर्गांचा सोहळा। वा। स्वर्ग आतच छ भाया, भिया, कती छेनी। हो। करता केशव विष्णू राठोड, पप्पा 101 रुपया, सचिन सुरेश चव्हाण मामा 101 रुपया, सनी सुरेश चव्हाण मामा 51 रुपया, माधव विष्णू राठोड काका 51 रुपया आणि स्वराज श्याम चव्हाण मामा, एरे सामती 21 रुपया मुळे जे धन्यवाद, धन्यवाद सेवालाल महाराज। वा। सुखी रखाणू। करता विषय ये ठिकाणी चालरो छ की आज बाळा जन्मेन आयच। हाव। काय आयच? बाळा जन्मेन आयच। हाव। पण बाळा अब एक गोळा छ किचडेरो। हाव। काय छ? पण बोलतू आयेनी, हा, हा। पण कळेनी। कळेनी। का की बाळा छ नी। हा। पण बाळार आंग काय हेळो छ, आज बाळा छ। वा। सवारू काय हेळो छ? काय, काय? छोरा हेरे हाळो छ। हा। छोरा केवळा? हा, वा। पण चिरंजीव नाम पड जाळो। वा, वा, वा। चिरंजीव बादे बाहेर तो श्री पड जाळो। हा, वा। आणि श्री बदे में तीर्थ स्वरूप पड जाळो। शाबास। काय पड जाळो छ? तीर्थ स्वरूप। हा, वा। ये तो नाम पडेच वाळ छ। पडेच वाळ। पण ओरे माई जर नाम कमार विय तो आदरणीय, माननीय, हा, सन्माननीय, वा, वा। आजी, माजी, ये नाम पडावं। हाव नी। काय पडावं लागे सुरेश? ये तो नाम रेज वाळा, बापे मग तीर्थ स्वरूप। हाव नी। वह्यामाई श्री। कोनी? वा, वा, वा। चिरंजीव, ये नाम रेज वाळा छ। हाव, हाव। ये नाम पडाय करता। हाव। जसो हमारा सुरेश डॉक्टर बनाय। हाव। वन काही केवाळ लोक अब, आदरणीय डॉक्टर साहेब, वा, वा। या ठिकाणी त्यांचं आगमन झालेलं आहे। हा। थोड्या वेळात थोडंफार प्रवचन करतील। वा। आपण सगळे ऐका। हनुच की? हाव नी, हाव नी। वो सारू सन्माननीय, माननीय, आदरणीय जर पडाय विय नाम, हा, तो आजेती सुरुवात करू लागे। शुद्ध बीजा पोटी फळे, हा, इवलेसे रोप लाविले द्वारी, तोची वेलू गेला, हा, गगनावरी। अरे भिया, जीवनेर माय जतरा दखारो छ वतरा से परोपकारच करेन आये छ। हा। झाड बी परोपकार कदो, आपणेन छेंडी देरो, आपणेन फळ फूल दिनो। वा। वो काय रखाडो, काय ऋण वरो? हा। कोनी रखाडो। नदी सुद्धा आपणेन पाणी परारी छ। निसर्ग सुद्धा हायड्रोजन, ऑक्सिजन, आपणेन ऑक्सिजन देरो, हायड्रोजन देरो, आपणेन ऑक्सिजन देरो निसर्ग, कदा आपण जगरे छा भिया। जर ऊ जर न देतो तर आपण मर जाते, मत कतरा उपकार छो दुरो। हा। पण आपण सजीव रेता जर एकमेकांन दुखाते विया, वा, वा। एकमेकांन जर आपण अपशब्देती बोलते विया, हा, एकमेकांन टिंगल टवाळी करता केरी आत्मा जर दुखा नाकते विया, हा, तो पत्य उकत छ रे भिया। सुण भगवान, सुण भगवान, सुण भगवान काई वेरो। बाबा हमरो खराब रोजा रे। सुण भगवान, सुण भगवान, सुण भगवान काई वेरो। बाबा हमरो खराब रोजा। धिंगानो, गली गलीम धिंगानो चालू छ। कोई केरी मर्यादा छोड दिने महाराज। वाह। सारी कलयुगेर हवा कोई उलट वेगी, वो कलयुगेर हवारे माई जो दीवान आड़ेती हात लगान जो समाळ ले जको तर जाय। करतानी सेवा भा के लागो, आंग घणो खतरनाक युग आहे करतानी। हमार राजू महाराज वो युगे प्रेम बोलच, वाह। कि आंग असो कोई कलयुग आछो गवाळो छ, वाह। पण ओरे माईती जो राम नामेर शब्द मुखेरे माई रिय, हाँ। जो आछो विचार जीवनेर माई जगन रिय, वाह, रखाड़न रिय, हाँ। वो जीवनेर माई तरेवाळो छ रे भिया। हाँ। नी तो देख रे जा हम, काले ताणी ठीक र, सवारेर हवा बदलगी, सवार ठीक र, परमेंद्रेर हवा एकदम आगाऊ बदलगी, हनु बदलती बदलती चली जाय। ओरे करता धर्म आणि अधर्म मनख्यान कळ जायचे आहे। वाह। हम धर्म पदे कस देख रे छा, हमारो गोर धर्म, हाँ। हमारो गोर धर्म, कोई के हमारो शीख धर्म, हाँ। कोई के हमारो मुस्लिम धर्म। भिया ये धर्म छेनी, धर्म फक्त एकच छ। हाँ। वोन केला सांप्रदाय धर्म। वाह, वाह, वाह। कुणसो केला? सांप्रदाय। सांप्रदाय धर्म। मानव हमारी जाति है, जीव हमारी जाति है, मानव धर्म हमारा। वाह, वाह, वाह। हिंदू, मुस्लिम, सिख, ईसाई कोई धर्म नहीं। जेरो मानवता धर्म जागो, वो कुण वेगो? संत वेगो। हा। हा, येथे पाहिजे जातीचे। कुणसो जात केला? सांप्रदाय जात। हा। जे सांप्रदाय जातीवंत छ, गोरकन जात छेनी भिया, यारे, यारे लहान थोर, येथे भलती नारी नर। ये धरती पुठे परिया, ये भारत देशे मही एक सांप्रदाय जात छ, करताय तमे हमेन शास्त्र कळरोच भिया। हो, तुकाराम महाराज असे अभंग नाखो, ईश्वरसिंग बापू असे भजन कोई कोई तयार किदो कि तमे हमेन हमा असे डोळा वघाड नाखो, हमने ना अंधारेर पट्टी वेती, हम आंधळे वेते, काई कळो कोनी हमने ना। पण वो संत अवतार लिदे, संत अवतार लिदे, अन तमार हमार जड जेर उद्धार किदे करताय तमे हमेन हाई कळरोच भिया, करताळीन आज वात सांभळ कृष्ण मुरारी। रे नजर बाबर तारी। तारो मदन तुला देखे रोता। कारण जोडोनिया धन उत्तम व्यवहारे, उदास विचार वेच करी। हो, उदास जोडोनिया धन उत्तम व्यवहारे। आपणे लार पुठे परलार ती परपंच छ भिया। आपणे लार याडी बाप छ, आपणे लार बालबच्चा छ, आपणे लार नाता छ, प्रत्येकेर नाता छ, प्रत्येक आपण आशा करेवाळा छ। हा। भाणजो सुद्धा क्या तो मार मामा आहे, काहीतरी लाहे। भेन क्या तो मारो भाई आहे, काहीतरी मन प्रेमेती बोलिये। हो। प्रत्येक दादा पोतो क्या तो मार दादा आड़ो छ, अन मार दादा मारे सरू काहीतरी। ई नाता छ भिया। हा नी। पण ये नातेरे माय जोडोनिया धन उत्तम व्यवहारे। पछू नातो अतरा आछो रखाड़ा छ घरेरे माई, कारण की परपंच आणि परमार्थ दोई सारखे चाय महाराज। सावध, सावध। नी तो परपंच जर बरोबर न विये, हा। लार जर जणी समजा, येर वर देखन झुरन रोती विय, हा। तो परमार्थ भी कामेरो। छेनी। जणी आनंद देन चाय। हाव नी। जणी दागिना चाय। सावध। मेहनत करेन चाय। हाव। पिसा रखाड़ेन चाय। जीवनेर माई तीन वात गरजेरी भिया, गृहस्थ आश्रम माई तीन वात केदूस म। गरजेरी वात छ। अरे कमावा, मेहनत करा। रोज 1000 रुपया रोज कत जावच, रोज मेहनत करा। अरे एक विश्वास, मेहनत जर किदे नी भिया, तो काहीच कमी छे चा। देख रे ता हम, मार माळेगामेर माई, निरा झुपडा ते 75%। कतरा? 75%। लोक मुंबई पकडे, आणि मुंबईती आबा देख रो तू स्लापेर घर वेगे, स्लापेर घर। कहा? स्लापेर घर वेगे। हा। कहा? मेहनत किदे। बस केहेर मुद्दो छ मारो। संसारेम वित्त तो संसारेम मजा। वित्त म्हणजे पिसा। संसारेम पिसाच आहे। हा। वित्तच आहे, पिसाच आहे। वा, वा। तो संसार आनंदेम रच। ओर बेटा आनंदेम, ओर अस्तुरी आनंदेम, हा। ओर याडी बाप आनंदेम। वा। आणि भजनेम चित्तच आहे। भजनेम काहीच आहे? चित्त आहे। हरिने माझे हरिले चित्त। वा। हरिने माझे हरिले चित्त। वा। भार वित्त विसरले आता कैसी जाऊ घरा। वा, वा, वा। भजनेम चित्त लागत, अन्न पचाय करता पित्त लागत। हाव नी। अन्न पचाय करता पित्त लागत। पित्त लागत। पण पित्त कुज तन करेल छ, पित्त। हाव नी। पित्त। पित्त केतीच तर भी हे। दवाखाने जायती कोनी। ओ व्यसनेती मुक्त वे जावू लागे। व्यसनेती मुक्त वे जावू लागे। अहंकार छेटी दबान काढ देवू लागे। येर माई मद मच्छर दंभ अहंकार तो पित्तेन झटको मारच, अटॅक आवून मनख्या मर जावच। पित्त ओर सारू रच। हो, हसा खेळा पण शिस्त पाळा। हसो, रमो, कुदो, आनंद लो, पण शिस्त पाळो, शिस्त, शिस्त महत्व। हमारा राजू महाराज भजनेर माई विनोद करच, फुल कॉमेडी करच, जनरल विषय धारेरो लच, घरेरो विषय लच, अनेक विषय लच, ओ माई आपण हसाछा, पण ओर माईर मर्म कोई वेगळो छ महाराज। हावनी। ओर माईर काहीतरी धुंडन काढा निकळच। वा, वा, वा। करतानी जीवनेरे माई ये भजने पाई भी भेट। विष्णु गोवर्धन राठोड नांदगाव दादा 101 रुपया, विष्णु गोवर्धन राठोड, ढोलकी वादकेर 51 रुपया, आणि श्याम उत्तम चव्हाण झिलकरी भाऊ, येरे सामने हमार भाऊ सामने 51 रुपया मळे, जेर बद्दल धन्यवाद, धन्यवाद। करतानी जन्मेन आयो बाळा।